सुतले समय जियान हो जाला, सुतले समय जियान हो जाला, जागेला से गांजेला आ रण क्षेत्र में वीर लड़ेला, कायर होला से भागेला, रण क्षेत्र में वीर लड़ेला, कायर होला से भागेला। तो कौन निमन कौन बाउर बाटे, कौन निमन कौन बाउर बाटे, सभे एके जानेला। आ देख इशारा बुझ जाला केहू कहलो पर ना मानेला, देख इशारा बुझ जाला केहू कहलो पर ना मानेला। तो बहुती आदमी के आदत होला, बहुती आदमी के आदत होला एके बतिया के खानेला, आ बार बार वही बतिया के चलनी लेके चालेला, बार बार वही बतिया के चलनी लेके चालेला। तो नासा में नसाइल रहे, नासा में नसाइल रहे, जे नासा के जानेला। आ बीड़ी पियले का होई ओकरा जे बड़का चीलम टानेला, बीड़ी पियले का होई ओकरा जे बड़का चीलम टानेला। तो सब काम अधूरा पूरा होला, सब काम अधूरा पूरा होला, जे हिम्मत के दिल में ठानेला। आ हो जाला भगवान के कृपा त लंगड़ो पर्वत फानेला, हो जाला भगवान के कृपा त लंगड़ो पर्वत फानेला। नमस्कार, हमार कविता आप सबके अच्छा लागल हो तो अधिक से अधिक लाइक सब्सक्राइब शेयर करब, कमेंट में भी जरूर बताएब कि कैसन लागल हो, ताकि यही तरह के गीत कविता के माध्यम से हम आप सबके सेवा करत रही। नमस्कार।